ए बरम बाबा, अगर हमारा सो जाड़ा में बिया करा देबो ना तो हम तो के भोर जाड़ा आगी तब पाइब। अंशुमान, का चाचा? जब तू कोई के पैसा चोरावे ले तो तोरा के कितना मजा आवेला? चाचा बहुते मजा आवेला। आ जब कोई तोर पैसा चोरावेला तो कितना मजा आवेला? चाचा का बताएंगे, हमर कर्ज टूट जाला। अरे चाचा, मोटे को सौरी हो, पकड़ दो। साला तने एगो खेखड़ो ना पकड़ाई, चलो कोनो सौरी पकड़। ए भैया एगो बात कही। कहू। तू एगो काम कर, मुखिया में तूहू नॉमिनेशन भर द, ना तो चभुरना जीत जाई। बक साला तने तोरे नियन चुगलखोर पंचायत के नाश करत न। तू सोचता ले हमके खाड़ करा के रोज मुर्गा भात खाई? no. कैसा लगा मेरा मजा? ए चाचा, का रे? हम कतनो खाता नहीं, बाकी मोटाते नहीं खी। चल तब तोरा के माटी में गाड़ दही, मोटा जीबे। ऊ कैसे हो चाचा? जैसे प्याज माटी में गाड़ाला तो मोटा जाला, ओ सही तू मोटा जीबे। वीडियो देखी मन से, लाइक करी, हंस के, कूल करिए ठीक से हमार भाई, बाकी फॉलो करिए अपना दिल से। अंशुमान, मुखियावा मछरी मार के आ गईल, चल चले के हमनियों के मछरी मारे। ए चाचा एगो बात कही। कहू। हमर मामा के खेतवा में बड़ी मछरी बाली सो। चल तब तोर मामा के खेतवे उठा लिया जा। no. ले लो 1 किलो लोहा में 1 चप्पल। अइला हो 1 किलो लोहा, हमके 1 चप्पल दो। अंशुमान, का चाचा? आज कौन तारीख है? चाचा आज अतवार तारीख no. अंशुमान, का चाचा? लइका क साल में जवान होना सा? चाचा ओकर कौनो पहचान नहीं के, पहचान ही है बा कि जब लइका अपन बाबू के मारे लगल तब उ जवान हो गई। चाचा हम बिगड़ल काम के बना धइला। बात साला हम बनावल काम के बिगाड़ दहिला। अंशुमान, का चाचा? जब कौनो लइका के बियाह होला तो बियाह के दिन कतना खुश रहेला? चाचा बहुते खुश रहेला। तब काहे ससुरारी खाना खात समय ओकर मिर्गी आ जाला? अंशुमान, का चाचा? आज के दुनिया में सब अपने में मस्त रहता। चाचा तब काहे लोग लड़किन से व्यस्त रहता? ए चाचा काहे उदास बैठल बला? का बताई रे, रोज हम दूध के चाय पियावतनी, हमार वोट सलटते नइखे। ए चाचा तू हाउ चाय पियावा माइल भोटवे से लट जाई। कौन चाय रे? ऊ है जौन ठंडो चावा जरेला। ए चाचा, का रे? एगो लहसुन माटी में रोपाला तो ओकर 20 गो संगी कहाँ ले आवे ना? अंशुमान, तू जानत नइखे, लहसुन क्रिमिनल आदमी ह, ओकर संगी ओकरा डर से पैदा हो जाना। भैया का रे? ई दुनिया में गरीब आदमी के बड़ी दुख बा। ए अमित, जब ई जिंदगी में दुख बा तब काहे ई शरीरिया के भूख बा? पार्टनर। हाँ पार्टनर। एगो आदमी के एगो वोट बा, हाँ। आ 20 गो प्रत्याशी बा न, हाँ। तो उ आदमी हाँ। कॉमन दिमाग लगाई कि 20 प्रत्याशी खुश रह। पार्टनर वो आदमी ना 19 गो के चुना लगाई आ एगो के कथा लगाई। क्यों पड़े हो चक्कर में? नंबर
आवता दिवाली हो, आ गइल दिवाली हो, जेना बारी दिया हो। no, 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 no.